नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत ऐ। धन्यवाद सर जी। डोगरी जेह्ड़ा गुलिस्तान न्यूज़ साढ़ा चैनल ऐ, एह्दे इ'यै मकसद ऐ कि जेह्ड़े कलाकार न जां डोगरी च जेह्ड़े लिखा करदे न, होर दूए जेह्ड़े जि'नेंगी गांदे अच्छा न, उं'दा साढ़ा मकसद ऐ कि उ'नेंगी इक प्लेटफार्म मुहैया कराया जा ते उं'दे जेह्ड़े गीत न जां कुछ लिखा करदे न, कविता, रचना अपने बगैरा किश सनाना चांह्दे होन, तो साढ़े राहें जेह्ड़े लोकें तगर पजान, दर्शकें तगर पजान। अज्ज साढ़े कन्नै जेह्ड़े चेचे परौह्ने न, जेह्ड़े मुख्य अतिथि समझी लैओ, अज्ज दे जेह्ड़े गणतंत्र दिवस दे समझी लैओ, खीमा गुप्ता होर, उं'दे कन्नै गल्लबात करै करने आं, मलाटी उं'दे कन्नै करै करने आं, उं'दे थमां जानने आं तुसेंगी केह् सना करदियां न ते गणतंत्र दिवस गी लेइयै उं'दा केह् गलाना ऐ। जी मैम, सारें शा पैह्लें थुआढ़ा स्वागत ऐ। धन्यवाद सर जी, थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया कि तुसें मिगी मौका दित्ता ऐ। अज्ज सर 26 दा ध्याड़ा ऐ ते बड़ी गै खुशी होंदी ऐ जेल्लै 26 दा ध्याड़ा अस बड़े जोश कन्नै मनाने ते उ'नें वीरें गी याद करने जि'नें असेंगी अजादी दिलाई। जी। हां, ते एह् जेह्ड़ा ध्याड़ा ऐ सर, उ'नें ते अपनी जानां कुर्बान कीतियां हां, असें हून साढ़ा एह् फर्ज बनदा ऐ कि अस इसी गी अग्गें चलाचै, अस इसी अपनी अजादी गी बनाइयै रखचै इक अच्छे प्रापर सिस्टम कन्नै। बिल्कुल मैम, अज्ज दा जेह्ड़ा दिन दे ध्याड़ा जेह्ड़ा नजारा अगर दिक्खेआ जा बाह्र जाइयै, तां हर जगह इक तिरंगामय जेह्ड़ी होई चुकी दी ऐ, जगह जगह जेह्ड़े तिरंगे जेह्ड़े लैहरा करदे न ते देशभक्ति दा इक जेह्ड़ा सबूत बी देआ करदे न। लेकिन मैम, एह् दिक्खने च औंदा कि अस जेह्ड़ा खास ध्यारें उप्पर गै जेह्ड़ा इ'नें वीर जि'नें असेंगी अजादी दोआई जां फ्ही जि'नें संविधान लिखेआ, उ'नेंगी खास ध्याड़े उप्पर गै जेह्ड़ा चेता करने आं। अगर उ'नेंगी कोई ऐसा होऐ कि हर इक दिन जे चेता कीता जा, किस्म इस चाल्ली दा कोई प्रोग्राम होना चाहिदा कि उ'नेंगी म्हीनै, 15 दिनें जेह्ड़ी श्रद्धांजलि जां होर दूए जेह्ड़ा चेता कीता जाना चाहिदा। थुआढ़ा केह् विचार ऐ इस बारे च? हां, बिल्कुल सर। उ'नें शहीदें गी सर अस कोई इक साल दे बाद निं चेता करी सकने। अस ओह् जेह्ड़े साढ़े शहीद न, साढ़े रग रग बिच उं'दा खून जेह्ड़ा उ'नें शहीद अपना खून बहाए दा, उ'नें ते असें दिलै कन्नै याद करना चाहिदा। क्योंकि सर उ'नें जेह्ड़ी अजादी असें दिलाई ही, उ'नें ते जान दित्ती हां, ओह् चीज असें निं दिक्खी ऐ। अगर अस उस जगह होंदे हे ते असें पता चलदा हा कि अस अजादी नेईं, जेल्लै अजादी नेईं होने दे बावजूद अस ओह् लोक कि'यां रौंह्दे हे। ते जेल्लै असें अजादी मिली ते अस ते सिर्फ इस अच्छे म्हौल च र'वा ने, लेकिन ओह् लोक कि'यां मतलब रौंह्दे हे, बड़ा गै मुश्किल हा उं'दे आस्तै। और उ'नें ते असें दिलै कन्नै याद करना चाहिदा। बिल्कुल, उ'नेंगी असें दिलै कन्नै याद करना चाहिदा। ते कन्नै कन्नै गल्लबात बी इं'दे कन्नै चलदी रौह्ग ते होर जेह्ड़ी कोई रचना, गाना जेह्ड़ा केह् सना करदियां, इं'दे थमां गै जानना। जी मैम, केह् सनाना चांह्दे ओ सारे दर्शकें गी तुस? हां सर, अ'ऊं तुसें सनानी आं कि अस छोटे होंदे हे ते इक गाना गांदे हे डोगरी बिच, बड़ी खुशी होंदी ही, 26 दा ध्याड़ा आया दा। ते सनानी तुसें दो लाइनां। 26 दा आया ध्याड़ा, दूर किते बजदा नगाड़ा, की बागां विच मोर बोलदे, बोलदे, की बागां विच मोर बोलदे। 26 दा आया ध्याड़ा, दूर किते बजदा नगाड़ा, की बागां विच मोर बोलदे, बोलदे, की बागां विच मोर बोलदे, बोलदे। जि'यां कि अस ब्याह् कारजें च मतलब अस ध्याड़ी खुशी मनाने आं, अ'ऊं आखनी सारें ज्यादा खुशी असें इस ध्याड़े मनानी चाहिदी, क्योंकि एह् अजादी पाना बड़ा ही मुश्कल हा। ते अगर गल्ल करचै जेह्ड़े स्वतंत्रता साढ़े सेनानी होए, उ'नेंगी कि'यां, तुसेंगी किन्ना लगदा कि उ'नेंगी असें जेह्ड़े युवा पीढ़ी ऐ जां जेह्ड़ी औने आह्ली पीढ़ी ऐ, उ'नेंगी उं'दे बारे च रूबरू जेह्ड़ा करवाया जा, कताबें दे चाल्ली बी उ'नेंगी जेह्ड़ा कराया जा करदा, लेकिन इतिहास च उ'नेंगी किस चाल्ली कन्नै उ'नेंगी जेह्ड़ा बच्चें दे सामनै एह् संजीव चित्रण उं'दा जेह्ड़ा पेश कीता जा? हां, बिल्कुल सर, क्योंकि अजकल दी युवा पीढ़ी जेह्ड़ी ऐ, मतलब उ'नें इन्नी जानकारी नेईं रखदे हैन ओह् बच्चे। अजकल मोबाइल ओह्दे बिच खोए दे, ते बच्चें गी एह् प्रोग्राम हर इक कुसै जि'यां बी कोई चीज होंदी ऐ, ते असें बच्चें गी उस दे बारे च मतलब पता होना चाहिदा कि एह् चीज केह् ऐ। इक साढ़े बिच इक जागरूक होना जरूरी ऐ कि अगर अस कोई दिन मनाने, ओह् दिन की मनाने, कोह्दे आस्तै मनाने, एह् बच्चें गी पता होना चाहिदा ऐ। एह् बच्चें गी नॉलेज, मतलब असें क्रैमिंग गी छड्डियै बच्चें गी असें एह् जेह्ड़ी चीजां न, उ'नें दस्सनियां चाहिदियां कि एह् ओह्दे बारे च असें हून पता होना चाहिदा। क्योंकि जिसलै अस बी पढ़दे हे, अस बी इ'यां, हां, इ'यां गै पढ़दे हे ते बच्चें गी पता होना चाहिदा। जी, गल्लबात बी कन्नै कन्नै चलदी रौह्ग। कन्नै गै जेह्ड़ा उमा बल्लभ गुप्ता होर बी जेह्ड़े बोला करदे न, जै हिंद। जै हिंद जी, सारें गी जै हिंद। अज्ज जेह्ड़ा गणतंत्र दिवस यानी कि 26 जनवरी दी सारें गी, देशवासियें गी मतियां मतियां मुबारखां। मैम, कन्नै कन्नै गल्लबात बी चलदी रौह्ग, कन्नै गै कोई पिछला जेह्ड़ा वाक्या तुसें गी कोई 26 जनवरी जां 15 अगस्त दा अपना दा कोई खास जेह्ड़ा तुसें गी बचपन दे जेह्ड़ा स्कूल बेल्लै होऐ जां कालेज बेल्लै, उस दा कोई यादगार लम्हा जेह्ड़ा साढ़े कन्नै तुस सांझा करना चांह्दे ओ? बिल्कुल सर, अस जदूं बचपन सर, 26 जनवरी दा प्रोग्राम करदे हे, बड़ियां खुशी कन्नै चाएं चाएं त्यार होंदे हे, बड़े मतलब खुशी कन्नै अस इसी ध्याड़े मनांदे हे। ते सर, अस 26 जनवरी दा अ'ऊं ध्याड़ा इ'यां मनानी जि'यां कि ब्याह् होंदा ते लोक त्यार होने, ब्यूटी पार्लर जंदे त्यार होने, अ'ऊं 26 ते 15 अगस्त गी जन्नी जरूर, क्योंकि ब्याह् अ'ऊं सोचनी सारे जंदे, बट इस प्रोग्राम गी असें केह् करना चाहिदा, मतलब इ'यां लिश्कनी जि'यां कि मेरे इ'यां मिगी रग रग बिच इ'यां आजादी दी इ'यां होंदा ना जि'यां झलक, ओह् बाह्र इ'यां आंदी कि मिगी लगदा कि अ'ऊं जोश, इन्ना जोश होंदा उस टाइम मिगी कि उ'नें वीरें गी याद करने आस्तै कि मतलब अ'ऊं उं'दी कुर्बानी कदें निं भुल्ली सकदी। अस उं'दी कुर्बानी भुल्ली निं सकने सर। अगर अस उं'दी जगह होंदे ना ते असें पता लगदा हा आजादी केह् होंदी ऐ, आजादी मतलब असें कि'यां मिली। बिल्कुल, ते आजादी कि'यां मिली, जिन्ना किन्ने लोकें जेह्ड़ा अपना बलिदान इस आस्तै जेह्ड़ा दित्ता ऐ कि अज्ज अस स्वतंत्र भारत च जेह्ड़ा खु'ल्ली ब्हा च जेह्ड़ा साह् लै करने आं, एह् उं'दी गै देन ऐ, उ'नें लोकें दी ऐ जि'नें अपनियां कुर्बानियां जेह्ड़ियां दित्तियां। ओह् लोक ते उठी गे न, लेकिन हून साढ़ा फर्ज बनदा ऐ कि ओह् जेह्ड़ी आजादी ऐ, ओह् जेह्ड़ी स्वतंत्रता ऐ, उसगी अस बरकरार रखचै। ते कन्नै गै हून अगला जेह्ड़ा गाना बी इं'दे थमां सुनने आं, खीमा गुप्ता हुंदे। केह्ड़ा गाना तुस सना करदे ओ? ठीक ऐ सर, अ'ऊं तुसें सनानी कि असें हून बच्चे, अ'ऊं सारें जनरेशन गी आखनी कि असें आजादी गी कदें बी भुल्लना निं चाहिदा। ते ओह्दे उप्पर इक गाना ऐ, अपनी आजादी को हम हरगिज भुला सकते नहीं, अपनी आजादी को हम हरगिज भुला सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं, अपनी आजादी को हम हरगिज भुला सकते नहीं। सैकड़ों कुर्बानियां देकर ये रहमत पाई है, सैकड़ों कुर्बानियां देकर ये रहमत पाई है, अपनी आजादी को हम हरगिज भुला सकते नहीं। और इक याद आंदा कि बच्चें गी सनाना कि असें, आओ बच्चों तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस धरती से तिलक करो ये धरती है बलिदान की। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। वो देखो या वो देखो वहाँ आजादी वाले गना का दुनिया। वंदे मातरम, वंदे मातरम। एह् थोह्ड़ी लाइनां मी भुल्ली गेइयां ते में बच्चें गी याद लाना कि दिक्खो साढ़ी माटी जेह्ड़ी ऐ, धरती ऐ, कि'यां अजाद होई दी ऐ। और इक साढ़ी सर, इक साढ़ी मां होंदी ऐ, इक साढ़ी धरती मां होंदी ऐ, इक साढ़ी ओह् सृष्टि दी मां होंदी ऐ, ते इसी बचाना जेह्ड़ा ऐ साढ़ा सारा फर्ज बनदा ऐ। बिल्कुल, जेह्ड़ा सारें दा फर्ज जेह्ड़ा बनदा ऐ। ते मैम, तुसें गी केह् लगदा ऐ कि जेह्ड़ा मौजूदा दौर च जेह्ड़ा आजादी दा लोक किन्ना म्हत्तव जेह्ड़ा समझदे न? हां जी, हां जी सर, मिगी लगदा कि असें लोकें जेह्ड़ी ऐ आजादी जेह्ड़ी ऐ दिला कोला मनानी चाहिदी। एह् निं ऐ कि दिखावा करने आस्तै अस आजादी मनाचै। दिल साढ़ा जेह्ड़ा होऐ उ'नेंगी याद करै, अपने झंडे गी अस याद करचै, साढ़े रोंगटे खड़े होई जान जेल्लै अस इ'नें चीजें गी याद करने। और असें कदें बी, जेल्लै अस राश्ट्री गान जां राश्ट्री गीत गाने, असें कदें बी शर्म निं करनी चाहिदी। असें दिल खु'ल्लियै गाने चाहिदे और हमेशा उ'नेंगी अस उ'नेंगी नमन करने उ'नें चीजें गी, जि'नें साढ़े देश दी इ'यां वीर बलिदान। हून बी सर, साढ़े जेह्ड़े अजकल दी पीढ़ी जेह्ड़ी ऐ बार्डर च बैठी दी, ते ओह् उ'नें बी ते अस याद करने कि ओह् साढ़ी सुरक्षा आस्तै हमेशा ओह् रौंह्दे, त्यार रौंह्दे। बिल्कुल, जेह्ड़ा एह् ध्यार गणतंत्र दिवस दी गल्ल करचै जां स्वतंत्रता दिवस दी गल्ल करचै, बड़ा गै जेह्ड़ा बधी चढ़ियै जेह्ड़ा खुशी कन्नै जेह्ड़ा मनाया जा करदा। थाह्रै थाह्रै जेह्ड़े प्रोग्राम बी होआ करदे न ते एह्दे थाह्र जेह्ड़े बच्चे बी केई जेह्ड़े सांस्कृतिक जेह्ड़े कार्यक्रम जेह्ड़े पेश करदे न। कन्नै गै मैम, इक सोआल में तुसेंगी एह् बी पुच्छना चाह्न्नां कि साढ़ा जेह्ड़ा तिरंगा ऐ, क्या लगदा कि बच्चें गी ओह्दे बारे च बी थोह्ड़ी जानकारी देनी चाहिदी कि इ'नें त्रौनें रंगें दा केह् मतलब ऐ, जेह्ड़ा चक्कर बने दा, ओह्दा केह् मतलब ऐ जेह्ड़ा? बिल्कुल सर, बच्चें गी एह् पता होना चाहिदा कि साढ़ा तिरंगा तिन्न रंग न, इस रंग दा मतलब केह् होंदा, क्योंकि अजकल दी पीढ़ी जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी डाइवर्ट होआ दी, ते उ'नेंगी असें दस्सने आस्तै, ओह्दा सम्मान करने आस्तै इ'नें चीजें दा पता होना चाहिदा कि झंडा की ऐ, रंग की बने दे, ओह्दे बिच जेह्ड़ा चक्कर ऐ ओह्दे च केह् ऐ, किन्नियां ओह्दियां लाइनां न, हर इक चीज दा उ'नेंगी पता होना चाहिदा। लेकिन एह् जेह्ड़ी चीजां सर, मिगी लगदा कि जेह्ड़े साढ़े एजुकेशन सिस्टम ऐ, ओह्दे बिच इंक्लूड होनियां चाहिदियां। उ'नें संस्कार, जि'यां पैह्ले बच्चे होंदे हे, कि'यां अपने देश आस्तै रक्षा करदे हे, अजकल ते मिगी लगदा थोह्ड़ी पिच्छे होई दे, लेकिन फिर बी बड़े सारे बच्चे बड़े अच्छे न, जेह्ड़े इस, मतलब, देश दी रक्षा आस्तै त्यार रौंह्दे म्हेशा। लेकिन मिगी लगदा पैह्लें कोला थोह्ड़ा फर्क पेई दा, क्योंकि इ'नें अजादी दा म्हत्तव जेह्ड़ा ऐ, इन्ना निं पता, जिसलै आपूं बीतै निं, फ्ही पता चलदा। ते इस गल्ला इ'नें बच्चें गी हर चीज दा मूल्य पता होना चाहिदा। बिल्कुल, आधुनिकता जेह्ड़ी जरूरी ऐ, मॉडर्नाइजेशन जेह्ड़ी जरूरी ऐ। आधुनिक तुस रवो, हर इक समें दे मताबक तुस चलदे रवो, लेकिन असेंगी जेह्ड़ी साढ़ी परंपरा, परानियां परंपरां न, साढ़े जेह्ड़े स्वतंत्रता सेनानी न, उं'दे बारे च जेह्ड़ा जागरूक होना बी जरूरी ऐ, उं'दे बारे च जानकारी होना बी जरूरी ऐ। तिरंगा जेह्ड़ा साढ़ा जेह्ड़ी शान ऐ, आन बान शान ऐ, ओह्दे बारे च बी जेह्ड़ा पता होना जरूरी ऐ। ते कन्नै गै मैडम, ओह् कोई जेह्ड़ा कोई देशभक्ति गीत जां कोई होर दूआ डोगरी, हिंदी च कोई गीत तुस सनाना चांह्दे ओ? ठीक ऐ सर, डोगरी च इक गीत सनानी तुसें अ'ऊं, जेह्ड़ा अजकल दी स्वच्छता अभियान पर जां जेह्ड़ा अजकल हरियाली पर, ते जि'यां ऐ, असें अज्ज साढ़ी ते अजाद ते अस होई दे, लेकिन इ'नें चीजें गी बी असें कन्नै कन्नै बचाना, बेटी बचाना, हरियाली, बूह्टे बड्ढना घट्ट करना जां सफाई गी रक्खना। ते अ'ऊं सनानी आं तुसें बूह्टा। एह् संजय विद्रोही होरें लिखे दा गीत ते रूही जूही होरें गाए दा, लेकिन कुछ लाइनां अ'ऊं तुसें सनानी आं। ओ बूह्टा नेईं बड्ढना मेरी जान, बूह्टा नेईं बड्ढना, ओ बूह्टा नेईं बड्ढना, बूह्टा नेईं बड्ढना मेरी जान, बूह्टा नेईं बड्ढना, ओ बूह्टा नेईं बड्ढना। बूह्टे दिंदे ठंडी छां, कन्नै दिंदे एह् आराम। ओ बूह्टा नेईं बड्ढना मेरी जान, बूह्टा नेईं बड्ढना, ओ बूह्टा नेईं बड्ढना। जी, बड़ा अच्छा तुसें जेह्ड़ा इक जेह्ड़ा सनेहा बी दित्ता ते दूआ जेह्ड़ा असेंगी जेह्ड़ी साढ़ी अजादी दा म्हत्तव, ओह् बी बड़े जेह्ड़ा तुसें चंगी चाल्ली कन्नै जेह्ड़ा असेंगी समझाया, जेह्ड़े दर्शक साढ़े दिक्खा करदे न उ'नेंगी समझाया। आखर च मैम, कोई जंदे जंदे कोई सनेहा तुस देना चांह्दे ओ अपने जेह्ड़े देशवासियें आस्तै? हां जी, अ'ऊं इ'नें अजकल दी जनरेशन गी आखनी कि हर कम्मै गी तुस त्यार र'वो। ते इक गीत गानी आं जेह्ड़े बच्चें गी, मतलब, सुझाव करदा कि जेह्ड़ी अजादी असेंगी उ'नें दिलाई ही, असें उसी मेंटेन करना। जि'यां कि तुस जेह्ड़े बी अग्गें अग्गें जेह्ड़ी बी ऐसे चैलेंज आंदे ते उ'नें कि'यां असें करना। उठो जवान देश की वसुंधरा पुकारती, उठो जवान देश की वसुंधरा पुकारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती। उठो जवान देश की वसुंधरा पुकारती, उठो जवान देश की वसुंधरा पुकारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती। रगों में बह रहा है खून, ओ राम राम श्याम का, रगों में बह रहा है खून राम और श्याम का, जगत गुरु गोविंद और छत्रपति शिव का। तू चल पड़ा तो चल पड़ेगी साथ तेरे भारती, उठो जवान देश की वसुंधरा पुकारती। अ'ऊं सारे बच्चें गी सनेहा दिन्नी, सारी जनरेशन गी, कि उस मां भारती गी, अपनी मां गी, धरती मां गी और उस जग जननी गी, सारें गी मां गी, ते अपनी हर इस धरती दा ओह् कम्म जेह्ड़ा असें करना चाहिदा, ओह् करने आस्तै कदें बी पिच्छें निं हटना चाहिदा। बिल्कुल, ते आखर च इक सोआल जेह्ड़ा, गल्लां बातां च केई सोआल जेह्ड़े निकलदे जंदे न, पिच्छें किश होर बी ऐ, लेकिन उं'दे पर जेह्ड़े थुआढ़े कन्नै बाद च मलाटी करियै उं'दे उप्पर चर्चा करगे। आखर च इक सोआल एह् ऐ कि साढ़े अगर डुग्गर देश दी अस गल्ल करचै, डुग्गर प्रदेश दी गल्ल करचै, एह्दे च बी केई म्हान जेह्ड़े सपूत होए न। क्या लगदा कि उ'नेंगी बी, तुसेंगी लगदा कि उ'नेंगी बी जेह्ड़ा सिलेबस च जेह्ड़ा शामल कीता जाना चाहिदा ते बच्चें गी पता होना चाहिदा उं'दे बारे च? बिल्कुल सर, तुस बिल्कुल स्हेई गल्ल आखा दे। जेह्ड़े डुग्गर दे, जेह्ड़े साढ़े शहीद होए दे लोक, जेह्ड़े बच्चे, उ'नेंगी बी असें याद करना चाहिदा, क्योंकि असेंगी एह् पता होना चाहिदा। दिक्खो, पूरे देश बिच जेह्ड़े शहीद होंदे, उ'नें ते सारे याद करदे, बट जेह्ड़े साढ़े इलाके दे लोक न, जेह्ड़े साढ़े इलाके दे लोक शहीद होए दे, जि'नें कुर्बानियां दित्तियां, उ'नें बी सिलेबस च पाना चाहिदा। और उं'दी बी, उ'नें डुग्गरें बी असें केह् करना, ओह्दे बारे बच्चें गी नालेज होनी चाहिदी कि साढ़े जेह्ड़े बड्डे न, केह्ड़े केह्ड़े लोक हे, जेह्ड़े साढ़े बजुर्ग लोक हे, उं'दे संस्कार साढ़े बच्चें बिच बी आन कि इन्ने कुर्बानियां दिंदे हे लोक, और ओह् होने चाहिदे। मतलब, में आखनी, जेह्ड़े रट्टा स्पेशल जि'यां ओह् ऐ, उ'नें छड्डियै बाकियें बी असें इन्वाल्व करना चाहिदा। बिल्कुल, साढ़े जेह्ड़े स्वतंत्रता सेनानी होए, ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़े डुग्गर प्रदेश दे जेह्ड़े म्हान सपूत न, उ'नेंगी बी साढ़ा फर्ज बनदा ऐ कि उ'नेंगी बी जेह्ड़ा चेता कीता जा, उं'दे बारे च बी जेह्ड़ा औने आह्ली पीढ़ी ऐ, उसगी जेह्ड़ा दस्सेआ जा, तां जे उं'दे बारे च जानी सकन। किश होर हे, लेकिन समें दी थोह्ड़ी कमी ऐ, ते अगले एपिसोड च होर कुसै दिन इं'दे कन्नै गल्लबात करगे ते उं'दे मुद्दे उप्पर बी इं'दे कन्नै चर्चा जेह्ड़ी करगे। हून सारें गी जै हिंद जी, जै हिंद। नमस्ते।